सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आती मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। आज ईद उल अजहा माने बकरीद है। केंद्रीय या फिर राज्य योजना लेल अधिकृत जमीन पर बिहार में भेटाए 10% बेसी राशि। बिहार पुलिस के भेटायल 19,838 गो नया सिपाही, जकरा में 7,312 महिला सिपाही हत तब 17 गो ट्रांसजेंडर भी हत शामिल। कर्नाटक में आज मुख्यमंत्री सिद्धारमैया दे सका था अपन पद से इस्तीफा। डीके शिव कुमार के बनावल जा सका है नया मुख्यमंत्री। बिहार के नया डिग्री कॉलेज में 1 जुलाई से 6 विषय में पढ़ाई चालू कैल जा सका है। पटना हाईकोर्ट के जज लेल खरीदल जाए 10 गो इलेक्ट्रिक गाड़ी। अहमदाबाद मंदरा बंदरगाह पर 1,150 करोड़ के कोकीन पुलिस कैला जब्त। केरलम के पूर्व मुख्यमंत्री विजयन के घर ईडी के छापामारी के दौरान विजयन के समर्थक ईडी के गाड़ी पर कैला हमला। दरभंगा के केवटी प्रखंड के प्रखंड विकास पदाधिकारी चंद्रमोहन पासवान के ठिकाना से भेटायल 89 लाख के करिया कमाई। पटना के ठेकेदार रीसू श्री के घर से भेटायल 2 करोड़ के गहना के साथे 2.5 लाख रुपया नकद। ईरान के अमेरिका पर जरो भरोसा नहीं, जंग के तैयारी में दोनों देश। इजराइल हमास के नया सैन्य प्रमुख मोहम्मद ओदेह के मार गिरावे के कर रहा है दावा। गुरुआ में सोना चांदी व्यापारी प्रभाकर कुमार बर्नवाल के शरेआम अपराधी गोली मार दिलन और 40 लाख रुपया और गहना जेवर लूट लेला। गया जी रेलवे स्टेशन 300 करोड़ के लागत से बनावल जा रहा है, जे वर्ल्ड क्लास के होए। 2 महीना में एकरा पूरा हो जाए के वो अनुमान है। इबोला अलर्ट के चलते गया हवाई अड्डा पर यात्री के हुए स्क्रीनिंग। अब कुछ खेल के समाचार। बिहार के वैभव सूर्यवंशी जो कुल्लम 15 बच्छर के हैं, अकेले दम पर राजस्थान के आईपीएल के फाइनल में टिकट लगभग दिला दिला। 29 गेंदा में बनौलन 97 रन, जकरा में 12 गो छक्का है शामिल। क्रिस गिल के छक्का मारे के रिकॉर्ड भी तोड़ दिला। इस सीजन में सूर्यवंशी 680 रन बनौलन है, जकरा में 610 रन तो खाली बाउंड्री पार से है। प्रणय सिंगापुर ओपन में कैलन उलट के वो क्रिस्टी के हरा दिलन। नॉर्वे शतरंज में गुकेश और प्रज्ञानंद फिर से भारत के कैलन निराश। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।